Don't touch me, फैले रहिए। कौची बोली? Don't touch me? शायद कानून तुमको पता नहीं है, जोश में होश मत गवाओ, चलो चुपचाप। अरे पकड़ो इसको। सुन लीजिए सर कान खोल के, फर्स्ट अप हो तो आप लोग के साथ जाएंगे नहीं, अगर आप लोग जबरदस्ती करिएगा तो महिला कांस्टेबल बुलाइए, हम आप लोग के साथ नहीं जाएंगे। महिला कांस्टेबल को बुलाने में हमको देरी लगेगा का? सर, नजदीकी थाना में फोन करिए। हाँ, बुलाइए महिला कांस्टेबल, हम चलेंगे। सबसे पहले ये बताइए, हम अपराध क्या किए? एगे, ऐसा करम करके मुहमा दिखावे में शर्म लगतो हल। मुहमा मुहमा फार फार के बोले हैं। हाँ देखी बापा, 4 दिन से हमरा यहाँ आकर के बैठा लो, कहा तो हमारे बेटिया के मार करके चला, झूठ मूठ के डरामा कैले और कहे कि हम क्या गलती के लिए है। देख हा, दोनों भाई बहन बाहरवा से आ गेलथिन दीदी। हाँ हे, चलही चलही तो। देखी हो फेकन चाह, दोनों भाईवन आ गेलथी बाहरवा से। आ गेलथिन त अब लीला लागबे करते, चल चलही तो। प्रणाम बाजी। खुश रह। आए हो बाजी, तू घर के मालिक है, तोहरा पर घर दुआर बाल बच्चा छोड़ के जाई परदेश कमाए और घर में ऐसन ऐसन कांड हो जाए जो तोहरा पता नहीं है, कहाँ रहा? अदा तेरी के, कहाँ रही? बेटी पुथू को चूल्हानिया लगल चलिए रे। आ देखिए, हिये तो हम बड़ा नौ में सुतल हलिए। हम कहने के लिए एकरा बहन के कि आज हमरा डाका डलाए वाला है, ऐसा जाती है तो हम रात भर जगले न रहती है हाल। प्रणाम बाबूजी। धात तेरी के, रोवा कहेला जी? मेहरुआ भागे गेले त का दूसर शादी ना होते तोहार? दूसर शादी करबे तो गांव घर टोला टाटी हमरा पर केतना हंसताथिन भौजी कि मेहरारू घर से भाग गेलाओ। लेकर के भाग गए साला, तो ओकरा हम छोड़े जाए रे? ओकरा हम हाकनी से पोछनी बाहर कर दे। अभी उ कहाँ भूलल है? चल चल, तोर बड़का छोड़ा आइलो, पहले ओरा मार के गोड़ हाथ तोड़, जे होते से देखल जीता। ए बाजी, इज्जत तो चलिए गेलो, मान ले जाए कि पुतोहिया लौट करके आ जतो, लेकिन इज्जतिया ना ने अतो। एकरा से बढ़िया खदमड़ा आई चल गेलो तो जाहे दे, ओकरे में भलाई हो मनी के ने, जिंदगी भर गांव घर टोला टाटी ताना मारता थू। अरे ई बतिया के तो राते से हमू सोचे थिए रे कि एकरा बहन की उ हमर घर की इज्जत न देखल के नीलाम करके भाग गेले। अब वो अबो करते हम रहे तोरा नहीं रखबे, लेकिन एकरा तू कैसे समझावा ही? आ देखी, कल से आकर के डेरा दे ले कि हमर बेटिया के तोहनी मार देना हार देना और झूठ मूठ के चला, तोहनी नौटंकी कर ले, हमर बेटिया ना मिलतो तो तोहनी के फंसाइबो। आए बाजी, कहा कि हमर बेटिया के तोनी सब मिल के जान मार देला है तो हम अनन काली बाहरे में घरे बाजिया हमर औरतिया हले तेखनिए मार दिल थू। तोहर बेटी तो हमर घर की इज्जत नीलाम कर दिलको, आ उल्टी हमनिए के बोला हा। आय बाबू, हम बेटिया देलिए तोहरा ही तक खोजिए गाँवा वाला ही, हमर बेटिया नहीं मिलतो त केस करबे करबो, सब बाले बच्चे के फसाइबो। ई तो बड़का फेरा हो रे बड़का, आगे कुआं पीछे खाई, बीच में खड़ा यो बिनेसर भाई, अब का सोचे ही? सोचबै कौची हो का, एकर बेटिया के हमनी जान मार दिलिए जे डरबै? चल तो, छौड़ा अइले है, पूछे चल तो। तू काहेला इतना रोबा है बाबू? अब भागे गेली मेहरारू त का तोहरा दूसर मेहरारू नहीं मिलता? ओही बते तो हम एकरा समझाई थी मंझली, लेकिन ई समझता ना। अइले से जे रोवे थे सो रोवे थे, मानो एकर मेहरुआ इंदर के पारी हला, वैसन लड़की कोई है ना आती दुनिया में। ओकरा राखबी भी ना बाबू तो तोरा बेइज्जती है, जिंदगी भर के गांव समाज टोला टरी तोरा ताना सुनैता तू। साही कही था थुन बाबू, तोर मेहरारुआ तोर इज्जत ढूंढवे न कर काओ त तू बेकार न ओकरा ला लोर बहा रहली है। एकरा से बढ़िया तू त्याग दे ओकरा, तोरा दूसर शादी नहीं होता है। तू कहा न भौजी, हिरवा लुटा गेले, कोयलवा पर चलिए छापा मारले, उ आज भी चले ते तो ओकरा हम राख लेबै, उ हमर लक्ष्मीनिया है भौजी। तू कहा कि उ लक्ष्मीनिया है, तोरा उ शंकर जी मानबे ना करो, मानतो हल तो उ भाग जीतो हल। आए हो चने सचा, बेटवा आइलो, पहले बोलावा ओकरा। बेटवा अभी अइले है कहाँ बाबू? गिले परीक्षा देवे से अभी अइले है, हम दोनों पे कहता अपने चिंता में ही है। सुने था ही न हो फेकन भाई, जहना तो तोहनी सब कहत गनी कि साक से जान नहीं मारी केकरो, एकर बेटवा परीक्षा देवे गेले तो 2-3 दिन में आते ना, तो 3-4 दिन हो गए, तेकर बेटवा काहे नहीं ले? जरा तोहनी पूछी ने तो शक ना होते अगला के हो। आए हो चनेसर भाई, हिसाब से तो तोर बेटे पर सक जाओ कि तोर बेटे लेके भाग लो है। बेटी चो फोन न लगे थे हो, फोनो सोचो बतावे थे, हम अपने टेंशन में ही है। स्विच ऑफ रखते ना हो, इतना बुड़बाक है, जान न रहे कि हम मोबाइल खुला रखे तो हमरा सुलेशन से पकड़ लेता थी। आ देखी 2 दिन से समझिया हमरा यहाँ आकर के आगोर ले कर रहे कि तो हमर बेटिया के जान मार देना, झूठ मूठ के चला नौटंकी कर ले। अब एक हम का जवाब दी इसे तो हनिये बताही। सुलेसनवा ना लोकेशन हुआ है चाचा, लोकेशन से आदमी पकड़ा है। अरे हाँ उतना हम पढ़ल नहीं है, लेकिन दिमागवा हमर साहब है, लुटकानवे से आदमी पकड़ा है। एकरा मतलब कि भैंस मारे लेके भाग गेले है दीदी, नहीं आवे के मतलब समझे था हा? अरे वही तो लेकर के भागवे कैली है, मैया बापा डर से बतावित न हथिन कि एखन साफ जानित हथिन। तब का करे चनेसर चा, तोहे बता, जब तोर बेटवा लेकर के भागिए गेले, सही सही बता दे, तोरा हमनी कुछ नहीं करबो। जब वो हमर घर के इज्जत नहीं देख के भाग गेले तोरा हमनी घर में रखबे हो। ए बाबू हम हनुमान जी ना नहीं एक तोरा सिनेमा चीर करके बता दियो, हमन के कोई पता ना हो बेटा। हमन के का के निकल जात हो दिल्ली परीक्षा देवे बाजी से आज तक लगाए भाव फोनो बांधाओ, तो हम तोरा का बताइए बाबू, हम दोनों बेकार अपने टेंशन में ही हो। छुपा भी ना चनेसर भाई, जब तोर बेटा लेके भागवे कर लो है तो कम से कम कह तो दही कि हाँ हमार बेटा लेके भाग लो है। तोरा कहे था ही तुम कि हाँ हम कुछ ना करवे, हम लड़की के ना रखबे, तो कम से कम जो समझिया बैठल है से तसल्ली हो जती ना कि हाँ हमार बेटी और लेके भाग गए। भैया हमारे नाय कुछ जाने जे गेले, जे फोनवा बांध बता रहे से बांध बता रहे से हमारे दोनों बेका अपने छटपट में ही हो। 2 दिन से हमारे बढ़िया से खाना खा रही भैया। ना न तो आने के खाना बढ़िया से ढूक रहा लो, सब बढ़िया से ढूक तो चल चल पहले थानों में केस कर तो, सीधे अंगुरी से साला घी निकला है रे। बताही तो हो फेकन भाई, हमर बेटा गायब होले से हमनी अपने टेंशन में ही दोनों बेकत, और उल्टा हमनी पर काहे कि केस कर दे। बताही तो हमन के राम कौन गलती हो। तोरा पर साका इसीलिए जाए तो ना हो चनेसर भाई कि तोर बेटा जहिया से परीक्षा देवे गेलो है, जहिया से ओकर फोन बंद है, और ओकरो पुथू जहिये से गायब होले तो ओकरो फोन बंद है, तो तोरा पर तो साका जाइबे ना कर तो हो चनेसर भाई। बेटी चो बताओ तो पहले यही दिन देखे खाते ओकरा हम पढ़ावत लिखावत हलिए हो। हेलो कौन? हाँ दीना हम बोले थी भैंसमारा। बहन के भैंसमारा नया नंबर से फोन कर ही रे, कहाँ ही रे? अरे यार अभी हम दिल्ली में ही और ट्रेन में हमारे मोबाइल परसों सब चोरी हो गलो, वही दिल्ली में एगो दोस्त हलो ओकरे के यहाँ रुकल लियो। और सब घर देने के साथ समाचार ठीक हाव? ठीक का तोरे बहन के हिया महाभारत छिड़ल हाव, बिनेशा चाचा के छोटकी पुतोहिया के तू ही लेके भागे नी है रे। बक बहन के हम काहे लेकर के भागवे रे, के का को तोरा? साला जहना से तू निकालनी है ने तहने रतिया से बिनेशर चाचा के छोटकी पुतोहियो गायब है, और ओकरो फोनवा बंद है और तोरो फोनवा बंद हाव ने से सब तोरे पर सका करे था तू कि भैंस मारे लेकर के भाग गेले है। गेल तू एक केस करे तोर बापा मैया के पकड़ के ले जीता तू पुलिस, साला ही काहे ने जल्दी रे। तोरा बहन के रे हमार बापा मैया के काहे पुलिस पकड़ करके ले जीते रे, कौकर पुतोहिया के हमी लेकर के भाग दिए है। अच्छा ठीक हो रहा, कल हमारा हलियो भोरे। किससे बात कर रहे थे जी? बहन के घरे बवाल फैल गलो है तो ससुरा ससुया हमार मायो बापा पर केस कर दिल थू है, जा हियो 1-2 दिन के लिए घरे मैटर शांत कर करके आवा हियो। कौची मैटर शांत कर करके आइएगा, हम यहाँ असगल्ले रहेंगे। oh, no! असगल्ले कौची, यहाँ का डर है अपना खाना बनाना सुतना रूम में, हम जाएंगे ने तो उखन के विश्वास हो जाएगा कि हम ना लेकर के भागे हैं। तू बात के समझ भी नहीं करती है, फिर 1-2 दिन के बाद हम चल आवेंगे ने। ठीक है तो जल्दी आइएगा, हम आप पे भरोसा करके नहीं है ससुराल दोनों त्याग दिए हैं, ऐसे न बीच मझधार में छोड़ दीजिएगा। ऐसे काहे बोलती हो पागल, डीजल बिना गाड़ी, नारी बिना साड़ी और ताला बिना चाबी जैसे अधूरा है, वैसे हम भी आपके बिना अधूरा हैं। हमारे चलते तू नैहर ससुराल पति को त्याग कर दिया और हम आपको हाथ छोड़ देंगे। 1-2 दिन में हम आ जाएंगे, टेंशन मत लो। oh, no! ठीक है जाइए, फोन में ऑन रखिएगा, हम बात करते रहेंगे। देखिए सर, यही दोनों बूढ़ा बूढ़ी एकरे बेटा लेकर के हमार पुथू के भागले है। नहीं सर, हमने कुछ नहीं जाना ही सर, हमर बेटा अपने गावे से हम दोनों बेकत अपने टेंशन में ही सर। साला कुपत्तर बेटा पैदा करेगा वो कहेगा कि टेंशन में है। चलो पहले थाना पर दोनों, अरे दोनों को पकड़ के ले चलो थाना पर ले चलो। राम राम, भैंस मरल लइकवा पढ़ लिख करके नरक में डूब गेलै की। बतावा तो पहले अभी कांच कुमार हलै, ओकरा ऐसन लड़की का नहीं मिलते हाल जे केरो बसल बसावल पुतोहिया के लेकर के भाग गेलै। ओकरे चलते न मैया बापा के विनय हो रहली है। नरक में न डूबले तो कोची, एगो बेटा हले उतना संपत्ति हले 10-12 लाख से कम तिलक मिलते हल जे सुखला ही के लेके भागले। एगो कहावत है ना दीदी कि प्यार में ना चिन्ह कारिया गोर जात पात, प्यार में चार लेखा के मैबो प्यारा लगा है, ओकरा पसंद पर ले लेके भाग गेलै। ए बोले में कुछ मनवा में विचार लगा तो ऐसे ऐसे तो आग लगा भाई, मैंने भाग ले बड़ी बढ़िया काम करके ना। नहीं मैंने कहा ये बाजी बढ़िया काम कौची करके है, कोई कहते कि बढ़िया काम करके है। शादिया बाघित पंडित जी 7 फेरा लगवावा है कि सातों बंधन तक साथ रहेला और 7 महीना 7 साल न हुआ सब भाग जाथिन बाजी। बहन के भागे वाला भागा की सब वैसने हो जाती। असली भारतीय नारी के पहचान है बेटा, नैहर ससुराल सास ससुर पति के इज्जत ढूंढ के चलातीन, वही असली भारतीय नारी होले। बहन की सब नारी हतीन, महामारी हतीन की। कौची होले भौजी, चनेसर चा के पुलिसवा पकड़ के लेके चल गेला। लेके गेले ना दोनों बूढ़ा बुढ़िया के पकड़ के। अरे भैंस मारा अभी हमरा पर फोन कर कहल भौजी आ रहले घरे। आ रहले है घरे कहाँ है जी, तब फोनवा काहे ला बंद कर ले है? अरे भैंस मारा के फोनवा बंद बतावा है, ट्रेनवा में जाए से चोरी हो गेले भौजी, का करे बेचारा। वो दिल्ली में एगो दोस्त हले ओकरे भीरी 2-3 दिन रुक गेले, आज के हालिये से आवे थे भौजी। बताही बच्चा के साथ ऐसा ऐसा घटना घट गेले और एने बिनेसर बा चढ़ाई कर ले कि हमर पुतोहिए के लेके भाग गेले। बताओ तो पहले ऐसी न साक से लोग जान मार दे बजी। उ बच्चा कुछ जानवो न कर रहा है, एखनी जबरदस्ती कहित हथिन के हमर पुतोहिया के लेकर के भाग गेले। ना भौजी ओकरा कोई पता ना है, हम कहली ताऊ जान ले कि ऐसन ऐसन बात है ता अच्छा हम आवा ही है। तब एकरा बहन के कोई दूसर लड़का जोरे फरार हो गले, झूठ मूठ के चनेसर भाई के लड़का बदनाम हो गले की। अच्छा भाई आवे थे तो आवे है ना, फैसला होइए जीते। भौजी हम कौची कहियो, भाईवा मलिकवा से चुप्पे काट कपाट के 1 लाख रुपया ओकर खातवा पर जमा कैलियो हल, सबे ले ले भाग गेलो भौजी। अच्छा चुप रहा, सब एक ही बार चल गेलो, धान भी गेलो धाराम भी गेलो। एने 1 महीना से फोनवो से हमरा से बढ़िया से बात ना कर रहा बाबूजी, बढ़ियो बतिया बोला लियो ता हमरा खा खेट दे हाला भाऊजी। तोहरा से बढ़िया से कोची बात करतो, ओकर दिलवा और कहीं मिल गेलो हाल। ओकरा हम कौची के कामी दे हालिये भौजी, जे कहा हल सब कुछ पूरा करा हलिये भौजी। मानू तू पागल हो जीवा काज छीटवा, मेहरारू भाग गले तो दूसरा मेहरारू ना मिलता है, जवानी है तो जनानी 1000 मिलता है। ज्यादा तो एकरा मलाल मार रहले 1 लाख रुपया का तो ओकर खाता पर जमा कर ले हले, बापा भाईवा से चुपे ओहू लेकर के भाग गेला। का करे दीदी, हर कोई काट कपट के मालिक से चुपे तनी मनी जमा करके रखा है आगे के भविष्य के लिए, बेचारा का गलत कर का अब उ निंगोड़ी ऐसन करिए दिल की त का करे। बहन के हम कहा लिए भौजी भाईवा बेरू बाहर हम नहीं जुए, एनी सेटरिंग उटिंग में काम करबो, लेकिन हमर बापा माने तब ने एने बड़ी राढ़ा काम हो चल जो भाईवा बेरू होमे रही है, लीला लगा दलती न जानबूझ के सब परिवार बन मिलके। परिवारवन का करता थुन जी, अब तू ही घर रहता है हाल, जगह भाई के मनवा हले से नहीं भागता हाल। हमरे मर्दाना तो 2-2 साल 3-3 साल बाहर रहथिन बाल बच्चा के छोड़ के, तका हम भाग जाइए। अरे उहु बाहरे में बेचारा मर्दानवा कमाइत है त हमरे लगी ना कमाइत है, बाले बच्चा लगी ना कमाइत है जी, ये अगला के ना सोचे के चाही। निंगोड़ी भागले से तो भागबे कैले बहिन, सात खटिया के जोर बाट के गेला, एकर सासुरा के 2 दिन से बैठल है, कहे थे कि हमर बेटिया के जान मार के तोरहानी नौटंकी कर ले चले थे, हम तोरहानी के फसाइबा। फसाइते कोची निंगोड़ी के का कोई जान मार देल के हे? कौन नया भतार साथे भागले से जाके खोजे काहे ना? भैंस मारा लइकवा आ रहलो है दीदी, दीना पर फोन कर को हाल। अब का सच्चाई है से बताइबे कर तो। देखा बापा माँ के पकड़ के ले गेली त तू रात कैसे फोनवा कर देल का और काहे थलथी कि 4 दिन से फोनवे बंद है, सब ओकरे हाथ है बहिन। अब का बात हो से हमनी उतना मारम नहीं जानियो दीदी। दिन में लइकवा कही थलो कि कतो ओकर फोनवा ट्रेनवा में चोरी हो गई हाल, ही से बंद बतावे थलाई। सब ओकरे हाथों भौजी, बहन के ऊ हमरा जोरे खेला खेल रहले। आवे दही बहन के पट्टा के ना न मारवे ते एक छीटवा नाम ना भौजी। ए बिनेसर चा भैंस मारा छौड़ा आ रहलो है, हमरा पर फोन कर को हाल। देखी बापा मैवा धरा गले तो तुरंत कैसे फोनवा कर को तोरा पर? बापा मैवा कहा थी कि हमने कुछ जानबे न कर रही है, कने आ रहो बोला रही है थन में पर। मार दे तैने दिल्ली से चल ले तो तुरंते आ जीते हो, अब कल भोर ही नहीं आता। पूरा वो दिल्ली और ढाका से आ रहा से हम ना जान रही है। बापा मैवा धरे ली तो तुरंत तोरा सूझ गेले दिल्ली से कि हाँ हमार मैया बापा धरा गेल थी, तुरंत तोरा पर फोनवा कर को जहना से कहाँ गेल फोनवा ना करल जाला। ए का बात है बाबू? सर उनका बेटा आ रहा है दिल्ली से, 1 घंटा पहले फोन किया था। अच्छा आइए रहा है तो आने दो, आई रात भर इन लोग यहीं रहेगा थाने में। लड़का आवेगा भोरे तो यहीं फैसला होगा। आप लोग जाइए जी, कल लड़का आवेगा तो भोरे आइएगा। तैयारी से भागले हे, देखी ना पूरा गहना जेवर रुपया पैसा सब अपन लेकर के भाग गेले हे। खाली 2-3 गो सड़ीवा पुरान का से छोड़ दिल की। बहन के सड़ीवा छोड़ के काहे ला भाग लाल? हमरा देखे ला लाव एकरो ने माचिस मार दई एकरी बहन के। पगला गेल है काजी, कहला सड़ीवा जला दवा है, कहा कि आते तो राखिए लेबै त आइतो तो पेन तो ना। काहे ना आते भौजी? हट पगल ठेठा, काहे ना तो से हमनी जाने थी। अब बंद करा ना दीदी बक्सा, देखा कोची सब लेके भागिए गेलो ता। अब निर्बंसा वाली के हमरा घर आवेला रहते त सब सामान बटोर के भागते हल बहिन। तोहरा लागा हो भाई साहेब कि चनेसर जी के बचवे हमर बेटिया के लेकर के भाग गेले हे। Oh no! लागा हो कोची ओकरे जोरे भागिए गेलो है कि? ता तोहरा लगा हो बाबूजी कि तोहर बेटिया के जान मार के चलई हमनी दौड़ाल। Oh no! अब हम कौची कहियो बाबू, ना हमरा उगाले बने थो ना निंगाले बने थो। अब हम अपन बेटिया के दोष दियो कि तोहानी के दोष दियो? हमन के कोची दोष देबा है, तोहर बेटी तो हमर कुल के नाक कटा करके चल गेलो, सब वाले बच्चे के समाज में मुड़ी उठा के घूरे लायक न रहे दिल को। अब बोला है बक्सा के तालवा तोड़ करके देखा ली तो कुछ ना है बक्सा में, रुपया पैसा गहना जेवर सब अपन लेकर के भाग गए है। एकर मतलब प्लानिंग से भाग ले है कि हमरा ही घर में नहीं आना है, तब ने अपना गहना जेवर पैसा कौड़ी लेकर के भाग ले है। Oh no! वही बातें है ना, ओकरा से हमनी लड़ाई के लिए ने झगड़ा के लिए ने गाड़ी दिलिए ने गुप्ता दिलिए, एगो होबा है कि चल भाई लड़ाई झगड़ा होले तो गोसा पिता में भाग गेले, से बात भी होले है ये न। एकरा ना समझावा बाजी, जे आयल थुने से रोवे थाथुन से रोवे थाथुन। मारबो साला कुपतरा काहे ला रोबा ही रे, बहन के मार जीवो ना पापा तो इतना रोबैया ना छूटता। Oh no! साफ ढौरा तू आग लगाई नहीं और बोला ने हमरा कमाई ले भेजियल ने हमर मेहरारू भागते हाल। नहीं नहीं तू तो मेहरारू गोड़ो में लटके रहती रे साला थुथुर मुहा, भागे वाला कोई लेखा है कि कखनी भाग जीते से? चार गोड़वा के तो आदमी बांध करके भी रखा है, तू गोड़वा कौन बांध करके रखा है रे? Oh no! आओ काहे की फरार हो जीता है, तो नी जान बूझ के हमर मेहरारू के घर से मार पीट के भगा देनी है, खोज के लाओ। मारबो साला जुतवा से कि होश ठंडा हो जीता, तोर मेहरारुआ के खन भगा दल तू रे कि खोज के लाथू। Oh no! अच्छा छोड़ा हटावा ना, अपने में लड़ाई झगड़ा कहेला कर रहा है तो हानि, अब लइकवा का लइते है त पते चल जइतो। नहीं नहीं बोले थे साला जे कैसे बोले थे सुने था न मझली, मनो हमर मौगी और बापा मिल के कर मेहरारुआ के भगा दल के है, साला भड़ोसवा के बोले में शर्मोन लगे। Oh no! एकर मेहरारू घर में खाना बनावे के सिवा एगो भी धंधा नहीं करा ले। कभी कभी बड़की बोला हले तो हमरा डांट भी देली कि छोड़ा हटाओ रहे दे, अभी नया नया है, पुराना होते तो अपने करे लगता है। एकर मेहरारू के पेट दर्द दे हले या माथा दर्द दे हले, हम तुरंत डॉक्टर बुला करके लावा लिए। और से बाबू साहब कहा है कि हमार मेहरारू को मार करके तुहानी भगा देनी है, तुहानी गाँव घर में रहा तो देखा ना आला मंझली। हमनी गांव घर में रहा हली से देखा ना हलिए बाजी। अब जेकरा भागे के मन में रहता है ओकरा कितना 24 घंटा आदमी पकड़ के रखता है। प्रणाम पापा। प्रणाम पापा। खुश रह रे, छोटकी मम्मी के कहाँ भगा देला रे? देखी हम ना जाना ये पापा। एखन के का पता है, मैया भाल सुताल है छोटकी जोरे, जहिया पढ़ते पढ़ते सुत गले अपन रूमे में, छोटकी आएबो न करला। और दिन ले जा हले उठा के कि चला न मैया हम अकेले सुतवा। ले जीतल को जी, भागे के मनवा हले त ऐसे भागे में नहीं न बनते हाल। अरे छोड़ा हटावा ने, जे होवे ला हले से तो होइए गेलै। भोरे खैलिए दूगो रोटी से भूख लग गेलै, कुछ खाए ला हो त मंगवावा ने। हाँ तोरा ला चट्टी चढ़े जा रहा बेटिया उड़ार के चल गेलो तो मांगे केकरा से। अब तू ऐसन जवाबे दे देहा भाई साहेब कि हमार मुँहे बंद हो जाहो। जब हमार बेटिया भागिए गेले हे त तोहानी सबूती दे दा कि हाँ फलना साथे भाग गेले हे, त तोहर दुआरी पर हम मुँहते न आएबो। अच्छा तोहर सबूती मिल जीते बाजी, अगबका रहा काहे ले, रात भर के बात है। ठीक है बेटा, त हम कहाँ कुछ बोले थियो, कहे थियो एजी पर एगो सब्जी के दुकान रहा हलै है कि बंद कर देलकै। दुकानिया तो हाइये है बाजी, काहे ला? जा ये बिस्कुट उस्कुट लेकर के पानी पीवे बेटा, बड़ी कस के भूख लगल है। चला चला ना त हमनियो ओन्ही चले थियो, अब खाना सांझे के ना बनतो, सब तो एन्ही बड़ाइल हथिन। हे भगवान, जिंदगी में नेता मंत्री विधायक बना दी है, लेकिन बेटी के बाप ना बनाई है प्रभु। कहाँ जाए था बाजी? जाई थी थानवा पर विनेश्वर भाई के आज पंचायती है, इसे सुने का तो छौला आज आवे था। अभी था तो थानवे पर पंचायतिया होते बाजी, और का लेखनी के पकड़ के ले गले से जेल टेल देलकाय कि अभी थानवे पर रख ले है। अब का से जियो तब न गे। चल चल ने चाचा आओ बैठ। एने कन्हू पंचायती होता हल तो जरा जाती हल सुने, अब थाना पर कौन जा? अच्छा हमनी आवे ने सुन के त तोहनी के बताए वाओ। जय हिंद सर। जय हिंद जय हिंद, बोलिए क्या बात है? बात क्या रहेगा सर, हमारे माता पिता के क्यों गिरफ्तार किए हैं बताइए। अच्छा तो लड़का तुम ही हो, गुनहगार माता पिता नहीं, असल गुनहगार तुम ही हो बाबू। चौबे जी गिरफ्तार करो इसको। हमरा काहे गिरफ्तार कर रहे हैं सर, पहले हम कौन जुर्म किए हैं से जुर्म तो बताइए। अच्छा खुद मुजरिम और जुर्म सुनना चाहता है, छोड़ दीजिए उसको। बैठो बेटा आराम से कुर्सी पर बैठो आराम से। काखनी अइले छोड़ा हो बिनेश्वर चाचा। अभी आते हो आओ कोची कुछ बतैल के हो? अभी तो पूछताछ शुरू करके सुनी ने। अब तुम बताओ कि लड़की के लेकर के भागा है तो उसको कहाँ तू रख लिया है, से पहले हमको बताओ। लड़की? कौन लड़की सर, हम कोई लड़की को लेकर नहीं भागे हैं, हम गए थे दिल्ली परीक्षा देने। अच्छा तू दिल्ली परीक्षा देने गया था, वेरी गुड। तुम्हारा मोबाइल स्विच ऑफ कैसे बता रहा था बेटा? सर हमारा मोबाइल स्विच ऑफ बता रहा है क्योंकि जाते वक्त हमारा मोबाइल ट्रेन में चोरी हो गया था, आज भी स्विच ऑफ बता रहा है। अच्छा मोबाइल चोरी हो गया था, वेरी गुड। तो परीक्षा के बाद फौरन तुमको लौट जाना चाहिए था घर पे। आज दिल्ली में 6-7 दिन से कर क्या रहा था, किसके पास था, से पहले हमको बताओ। ठीक पूछ रहे है। अरे IAS IPS ऐसी बन जाती हो, इस सब के चोर के पकड़े के ट्रेनिंग मिलाए हो, देखाएं कैसे घुरा फिरा के सवालवा कर रहे है। Oh, no! बताओ सोच क्यों रहा है, बताओ बताओ। देखिए सर परीक्षा के बाद हम तुरंत घर चल आते, लेकिन हमारा एगो दोस्त रहता है दिल्ली गुड़गांव में, वहीं पर हम चले गए और दोस्त ने हमको 3-4 दिन रोक लिया। Oh, no! अच्छा वेरी गुड, इसका मतलब है कि तुम किसी भी लड़की को लेकर के नहीं भागा है। नहीं सर, बिल्कुल नहीं सर, झूठ मूठ के हमारे ऊपर इल्जाम लगाया जा रहा है। सीधे अंगुरी से घी निकला है सर, अंगुरी टेढ़ा कर ही पर है। ऐसे कोई कहते कि हम चोरी के लिए करो लेकर के भगा लिए है। चुप रहिए, आपको कुछ नहीं बोलना है, हमारा काम है, हमको करने दीजिए। तू चुपचाप रही ना बिनेसर भैया, तोरा अभी का पता हो, जैसे हमनी खांसिया देवतवा पर चरावे जाई ना त ना चराई ना त कैसे फुसला हमारा के चरावा है, वैसा हियां भी एरा चरावे तीन लास्ट मेरा देता थीन थोतुनवा पर तू देखत रही ना। अच्छा, ता तू लड़की के लेकर के नहीं भागा है, यही ना कहना है? बिल्कुल सर, हम अपने काम से दिल्ली गए थे, हमको कुछ पता नहीं है। अच्छा ये तुम बताओ कि जिस दिन तुम परीक्षा देने के लिए निकला उसी रात से लड़की को गायब होना, दूसरे दिन से उसका भी मोबाइल स्विच ऑफ आना, तुम्हारा भी मोबाइल स्विच ऑफ आना, ये एक इत्तिफाक था या सोचा समझा साजिश? सही सही बताना, नहीं तो हमको साम दंड भेद सब लगाना पड़ेगा, लेकिन हम तुमको से सही उगलवा ही लेंगे। हमारे तरफ से कोई साजिश नहीं था सर, कहिए तो हम जिस दोस्त के पास रुके हुए थे उनसे आपको हम बात भी करवा सकते हैं। बिना 10 लाठी मारले बतैते रे, जितना आसान से दरोगा पूछ रहे है से। अरे अभी तो पहिल के गेयर में चल रहा है, अभी हनुमान गेयर लगल के कहाँ सुन ही ना दरोगवा कौची कहल के से कि साम दंड भेद तीनों लगा देंगे, लेकिन तुमको से तो सच्चाई उगलवाइए लेंगे, तू देखते जा ही नहीं। अच्छा तुम दिल्ली गया था परीक्षा देने के लिए, दिल्ली से तुम 7-8 दिन में वापस लौट भी गया, तो तुम ट्रेन के टिकट तो कटाया होगा ना? एक आध वो टिकट बताओ तुम्हारे पास है तो। ट्रेन का टिकट मेरे पास था सर, लेकिन ट्रेन से उतरने के बाद टिकट हम फेंक दिए। अच्छा, ट्रेन के टिकट कनु फेंक दिया या विदाउट टिकट दिल्ली से तुम गया तक आए हो? नहीं सर, मैं जाते समय भी जनरल का टिकट लिया था और आते समय भी जनरल का टिकट लिया था, पर वो ट्रेन से उतरने के बाद हम फेंक दिए। देखो तुम एक स्टूडेंट हो, इसीलिए हम तुम्हारे साथ अदब से पेश आ रहे हैं, नहीं तो हम तुम्हारे साथ दूसरे तरीके से पेश आते, अब तक तुमसे सच्चाई उगलवा लेते। लेकिन सच सच बताना कि ट्रेन का टिकट फेंक दिया है या फिर बहाना कर रहे हो? नहीं सर, हम कोई बहाना नहीं कर रहे हैं, उतारने के बाद नाश्ता कर रहे थे और वहीं पर टिकट फेंक दिए। चलो हम मान लेते हैं कि तुम टिकट फेंक दिया, लेकिन ये बताओ कि तुम कौन ट्रेन से दिल्ली गया था और कौन ट्रेन से वापस हुआ है, उसका नाम बताओ। सर हम महाबोधि ट्रेन से दिल्ली गए थे और महाबोधि ट्रेन से ही वापस आए। चलो ठीक है, महाबोधि से आया है, लेकिन ये बताओ कितना बजे गया स्टेशन आज पहुंची है महाबोधि ट्रेन? सर सुबह 6:30 बजे। टाइम अभी कितना हो रहा है देखो अपना घड़ी में, घड़ी पहने हो ना, बताओ हमें। सर अभी टाइम हो रहा है 9:30। 9:30 हो रहा है ना, चलो कोई बात नहीं। चौबे जी जरा सर्च मार के देखिए तो अभी महाबोधि ट्रेन कहाँ है और कितना बजे पहुँची है। ये बहन के पुलिस थाना है कि जज खाना हो, एकदम जजियन पूछताछ कर रहे। ऐसे कोई बता देते कि हम चोरी के लिए कि गुनाह के लिए जे बिना मारले बता देते हो, तोरा लग रहा है। अरे वो अपने तरीका से पूछताछ कर रहे तो हमनी और कौची कामी हमनी कामी जे सुन लेता। नहीं सुनते तो एकरा बहन के बता रहे कि हम लेके भगलिए है, बतेबे न करते। सर महाबोधि ट्रेन कोहरा ठंड के कारण 3 घंटा लेट चल रही है, अभी गया स्टेशन पहुंचने वाली है। झूठ पकड़ा गया ना बेटा, जब महाबोधि ट्रेन अभी गया स्टेशन आई ही नहीं है तब तुम यहाँ कैसे चलाए हो? अब तुमको 10 डंडा मार के हम सच्चाई उगलवा सकते थे, लेकिन हम तुम्हारे साथ ऐसा नहीं किया। हम समझ रहे थे कि शायद तुम निर्दोष होगा, लेकिन निर्दोष नहीं, 100% तुम दोषी हो। देखनी धर लेके न बिनेसर चाचा, हम कहे थे कि घुरा फिरा के पूछ रहा ले, कहीं न कहीं गलत होते तो धराइए जीता और धर लेके ने। अब तुम बता दो कि लड़की के लेकर के भागा है तो कहाँ रखा है? 100% लड़की तू ही लेकर के भागा है। लड़की ना है सर, हमार पुथू वाले छोट। पुथू आपका थी ना जी, लेकिन हमरे लिए तो लड़कीये थी ना, हम तो लड़कीये ना कहेंगे। सही सही बता दो बाबू, नहीं तो फिर हम 50 लाठी मारेंगे, अभी तुरंत तुमको बांध के मारेंगे। नहीं सर, हमको कुछ पता नहीं है, हम लड़की लेकर के नहीं भागे हैं। अरे ऐसे नहीं मानेगा, पहले इसको रस्सिया से बांधो पेड़वा में, 50 लाठी मारो तब सही सही उगलेगा। चलाओ पहले तू इधर, लात के भूत बात से माने वाला ही तू। कहत न हलियो कि एक गियर में गाड़ी चल रहा है, अब डाल के न हनुमान गियर, देखी अब सही सही उगलते कि नहीं उगलते से। बातिये से पकड़ लेल के तो रोगवा की झूठ बोल रहा है, अब तो सही सही बाकवे करते देखी न। साला तू मास्टर के नाम पर कलंक है, केरो ही पढ़ाते पढ़ाते पुत्थू के लेकर के भाग जाएगा, बेटी के लेकर के भाग जाएगा। ए भुनटुन जी जरा डांटवा लेकर के आवा तो बढ़िंका वाला। नहीं सर, हम साफ सही सही बताते हैं सर, हमको नहीं मारिए सर, छोड़ दीजिए सर। हाँ अब आया है तू ट्रेन के पटरी पर, बता दो तू ऐसा ही सही सही, हम तुमको छोड़ देंगे, एक को डंडा नहीं मारेंगे। छोड़ दीजिए जी, बताने दीजिए, बता। सर हम इसको पुथू के लेकर के नहीं भागे हैं सर, इसका पुथू हमरा लेकर के भागी है। हाँ तोरा बहन के चंडालवा वाला काहे ले झूठ बोला है रे? हमर पुतोहिया तोरा लेकर के भागलो हल रे कि तू हमर पुतोहिया के लेकर के भाग के नहीं रे? हमर पुतोहिया के कहाँ देखल हल रे शहर बाजार? ए चचा आप चुपचाप रहिए ना, हम लोग को पूछने दीजिए ना, हम लोग पूछ रहे हैं ना, आप लोग खाली चुपचाप सुनिए। तुम तो रहबे के लिए सर, जखनी से तो कहे थे कि हम लेकर के भागवे न के लिए, हमारे चल रहा था कहे कि लेकर के हम न भगलिए, तोर पुतोहिया हमरा लेकर के भाग ले। बतावा तो पहले ही गखोरवा वाला के शर्मो लगा है बोले में। अच्छा चुपचाप रहिए ना चचा, हम पूछते हैं ना। अच्छा ये बताओ, लड़की तुमको लेकर के भागी है, तुम लड़की को लेके नहीं भागा है? नहीं सर, लड़की हमको टॉर्चर की कि नहीं हमको लेकर के भागेंगे तो हम जहर खा करके मर जाएंगे और आपको हम फंसा देंगे, तब मजबूरन हम लेकर के भागे सर। तो आप ही बताइए सर कि लड़की को हम लेकर के भागे कि लड़की हमको लेकर के भागी? सुने था बाजी कहे था कि हमार बेटिया के जान मार के तोहनी झूठ मूठ के नौटंकी कर ले चल रहा है, तो सुने था कि ना सुने था? सुनेत नहीं ये तक बाहिर ही गे लगा तो हो गरान से परान त्याग दियो है, ऐसन जानतियो हल त जलनते नीमक चटा करके जान मार देतियो हल बापा, लेकिन ऐसन बेटी के हम ना पोसतियो हल। हे भगवान यही दिन देखावे ला हमरा जिंदा रख ले हला। अच्छा लड़की के रखले कहाँ ऐसे पहले बताओ, चलो ले चलो हम लोग को वहाँ ले चलो। चलिए न सर लेकर के चलते हैं, गया भूसंडा में है। अरे इसको लेकर के चलो, गाड़ी में बैठाओ और इसका माता पिता के निकाल दो। चलिए जी आप लोग भी चलिए वहाँ, लड़का के तो बयान हो गया, अब लड़की के बयान का कहता है वही फैसला होगा। चलिए। सुन लेली न हो का लेके हमर बेटवा दिल्ली गेले है परीक्षा देवे, एकर भूसंडे दिल्ली हला। लेकिन माने पड़ते दरोगो को हो, कैसे कैसे घुरा फिरा के पकारिए लेलका। चल चले न ता हमनी टू व्हीलरवे से चल। आए हो बिनेश्वर भाई, ननका के ना लेनी हो, ननका लगा नजर ना रहलो हो। नानका उठे थी बाजी, कल से आयल से खाएबो न कल थी, जे सुतल हथिन से सुतल हथिन, आवत घड़ी उठाएबो कर ले तो कहथिन कि जो तोहनी हम न जब। आगे उ टेंशन ले लेल के है गे, अरे दिन जो जा करके लेकर के आओ ओकरा, कहीं नहीं कि तोर मेहरारुआ मिल गेलो। चल तो हानि आगे ना हुआ तो टेम्पो से बढ़ने चचा, हम आवाई ओकरा ले ले। अरे छिटवा सुतले रामी बे, तोर मेहरारुआ मिल गेलो। चल। हमार मेहरुआ मिल गेला, कहाँ है दीना? चल चल ने हमरा जोरे बे, कहाँ से हम बतावई ने। चल चल भैया, नींद ना आवे तो हमरा रात दिन। चल आयल है दीदी, भैंस मारा आइलो हाल हो गलो पंचायतिया। आइले ना निर्बानसा वाला वही लेकर के भागले हाल धराइले ना। धरा गेले दीदी, कहाँ रखले है? अब कहाँ रखले से पुलिसवन लेकर के गेल थी साथी ना बताती वही ना, हमार लड़कन के स्कूल से आवे के टाइम हो गले से हम चल लिया। ता तोहर देवरवा के लगा है दीना लेकर के गेल थू? लेकर के गेल आए होते हुआ फैसलवा ससुराई सब गेल थी। तोहर शक सही निकलो दीदी, जे कहा हाला से होइए गेलो। कहा ली कोची ओकर लछानिया देखली ताबे शक करा ली के ऐसी कहा लिया। ई भैंस मारा के देखा तो हम गांव से सबसे सुधा लइका लगवा हलिये, लेकिन सुधे गैया लुगा चिवावा है, सही कहावत कहल गेल है दीदी। हेलो अंजलि, गेट खोलो। हाँ कौन? हम चंदन बोल रहे हैं, खोलो ने। अच्छा खोलते हैं, रुकिए। उस दिन मना कर रहे थे ना हम आपको, देखिए कितना बड़ा तांडव खड़ा हुआ। इस सब को कौन कहा कि हम हिया हैं? कौन कहा? तुमको पता नहीं है कि कानून के हाथ कितना लंबा होता है। आइए जी सब अंदर आइए। देख ले हो चनेसर भाई अखिया खोल के, तू ही न कहानी हो कि हमर बेटवा पढ़ लिख करके ही सब नीच काम कैले चला है, केरो बेटी बहू का हाथ पकड़ ले चला है, ती का कर का। अब ये कहा भैया हमार बेटा तो सब इज्जत मट्टी में मिला देवे के को मर जितन रसाला बेशर्मिया से संतोष कर लेते, मगर ऐसा कर्म तू नहीं करता है। तो हो चश्मावा खोल के देख ला बाजी, तोहरे बेटिया हो कि दूसर के बेटिया हो? बड़ा कह थला कि तोनी सब मिल के हमार बेटिया के जान मार के फेंक देला है, कौन हो? हाय तो हमरे बेटिया बाबू। आगे बेटा तू ऐसन करम काहे कहना गे, तोरा कौची के दिक्कत हला? तू चुपचाप रहा बाजी, तू काहेला टेंशन ले रहा है? हमरा दिक्कत हली तब ना ऐसन काम कैलिए। जब तुमको दिक्कत था इस घर से तो तुम शादी नहीं करती, शादी ब्याह करके ससुराल से भाग जाना गुड़िया गुड़िया के खेल समझ गई है। अरे इसको अरेस्ट करो, ले चलो थाना। Don't touch me, फैले रहिए। कौची बोली don't touch me? शायद कानून तुमको पता नहीं है, जोश में होश मत गवाओ, चलो चुपचाप। अरे पकड़ो इसको। सुन लीजिए सर कान खोल के, फर्स्ट अप हो तो आप लोग के साथ जाएंगे नहीं, अगर आप लोग जबरदस्ती करिएगा तो महिला कांस्टेबल बुलाइए, हम आप लोग के साथ नहीं जाएंगे। महिला कांस्टेबल को बुलाने में हमको देरी लगेगा का? सर नजदीकी थाना में फोन करिए। हाँ बुलाइए महिला कांस्टेबल, हम चलेंगे। सबसे पहले ये बताइए हम अपराध क्या किए? एगे ऐसा कर्म करके मुहमा दिखावे में शर्म लगतो हल, मुहमा फार फार के बोला है। आ देखी बापा 4 दिन से हमरा यहाँ आकर के बैठा लो, कहा तो हमार बेटिया के मार करके चला झूठ मूठ के डरामा कैले, और कहे कि हम क्या गलती के लिए है। सुनिए सर, अब इसको पकड़ धर नहीं कीजिए, छोड़ दीजिए इसको। अब कहना का चाहिए से खाली पूछ लीजिए बस। कहना कौची रहेगा भैया, हम नहीं रहेंगे आपके यहाँ, हमको इसके साथ अच्छा लगा हम चल आए इसके साथ बस। हाँ तो तोरा हमारे घर में जरूरतो न हो मैया, हम फेंकले थूक चाटा है या अपन देख अपन, तोरा मिल गलो दूसर तो हमारे बेटवा के मिलबे न करता है। चल रे चल। हाँ ता जाइए ना ता, इतना फौजवा कहला लेकर के आए थे? फौजवा लेकर के यो सो गया हवा के चलते, सो गया हवा के 4 दिन से हमारे दुआरिया पा गोर ले और कारण हमारे बेटिया के तो जान मार के फेंक देना, चारा ने झूठ मूठ के नौटंकी कर ले, सब वाले बच्चे के फंसे वो। हाँ देखी पुलिस के सामने तोहर बेटी के हम जिमा करके जा रहा लियो, अब हमनी के ऊपर कोई रिक्स न रह जाई थी हो। अब तो बेटिया के अखिया से देख लेला न बाजी, संतुष्टि हो गलो ने, हमनी जाए थी हो। अब जे कहा बाबू, हमार मुड़ी उठे थो, हमार बोली निकले थो, अब बोलियो से का बोलियो। सुनिए विनय सर जी, ऐसे थोड़ी होगा, कानून अपना काम करवे करेगा, इसमें लड़का लड़की दोनों का जेल होगा। ऐसे कैसे जेल हो जाएगा सर? लड़का हमको लेके नहीं भागा है, हम लड़का को लेके भागे हैं। अब बोलिए। हम आपको थाना में बोल रहे थे ना सर कि लड़की हमको बहुत टॉर्चर की है, हम लेकर के नहीं भागे हैं, लड़की हमको लेकर के भागी है। कानून हमको मत सिखाओ बाबू, ऐसे तो हर कोई किसी को बीबी के लेकर के भाग जाएगा, दोनों के जेल होगा। सुना ने सर, एक बते कोची लुंडी सूत्री करा ले, कानून कोची हमार मरला है, बापा भी आकर के कहते थे ने तैयो लड़की के हम अपन घर में ना रखबे तो ना रखबे। हम एक बार ने तोरा कह दिलियो सर कि फेकल थूक चाटे वाला खानदान नहीं है, फेकल थूक चाटे वाला खानदान है चने सर चाटे। चल रे चल। देखो बाबू, अब उन लोग परिवार लड़की को घर में रखने से इनकार कर दिया, अब तू लड़की को लेकर के आया है तो जिंदगी भर रखेगा ना बढ़िया से। सर लड़की हमको पर भरोसा करके इतना बड़ा कदम उठाई है तो हम रखेंगे नहीं, रखेंगे सर। कौची काहे कि रख में रख, तू कैसे रखे से हमारे घर में घुस न सकना है। हम अपन पूरा संपत्ति कसम खा के बोलती बेटा के मंदिर मस्जिद में दान कर दो, लेकिन तोरा फुटल कौन देबो। चल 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 बुढ़े चल घर चल। देख लिया ना बाबू, गलत काम का गलते परिणाम होता है। उस सब भागा से भागवे की अब बाप भी स्वीकार करने से इनकार कर दिया, आप क्या करोगे? एगो कहावत है न सर कि जीवन साथी अच्छा हो तो टूटल खाट पर भी नींद अच्छा आता है, क्या फर्क पड़ता है, कमा करके खा लेंगे। ए चौबे जी, इन दोनों के एगो वीडियो बना लो। कौची बोलो चचा, चला लावे था मिल लाओ, हमनी के गाड़िए पंचर हो गलो हो, वही बनावे में लेट हो गलो। अरे मिले के तो मिलवे कैले, हिये ने रख ले का गलत का हाल के हाल। लेकिन कहा कि अब हम ना जबे उ घर में, त हमनी फेकल थूक के चाटे वाला ही बाबू। त हमनी कहली ना जी मैं त ना जो जेल को सेकरे भीरी रहा। ए बाजी तू हट, पहले छौड़ा के हमरा भारदा मारे दे तब हमर आत्मा के शांति मिलतो बापा। अरे ननका तू पागल हो ना है, अब तो इज्जत चलिए गलो, जो बचल खोचल और कायल मट्टी मिलावे जा रही रे। जब एक बार कह दिलकै भरी समाज में पुलिस के सामने कि हम तोरा ही नहीं जीवो तो ओकरा ही जैसे का फायदा है रे, ओकरा मिल गई तो तोरा मिलबे न करतो। चल चुपचाप घरे। ना भैया पहले हमारा एक नजर में आरुआ के देखे देना तो हम पागल हो जीवा। मारबो साला 5 जूता, तोरा पागल कुत्ता काट लेल को है। मेहरारुआ उसे तोरा भी रहले ना चाहो तो तोरा जबरदस्ती रख मैं रे। चल चुपचाप घरे। बाजी अब हम ना बचवा, हमरे मेहरुआ के हमरे गाँवा में आखिया के सामने रखतो तो हम जिंदगी भर कैसे जीवो बाजी। पूरा वीडियो देखने के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आगे की कहानी हम नेक्स्ट पार्ट में दिखाएंगे। आप अपना प्यार दुलार स्नेह बनाए रखें।